कैसी शशि बिना रैण, कैसो भाण बिना पगड़ो। कैसो है बाप सूं वैर तो कैसो भाई सूं झगड़ो। कैसो बुढ़ा सूं आळ तो कैसो बालक सूं हासो। कैड़ी है नुगरां री प्रीत तो कैसो वैरी घर वासो। बहता नाग नी छेड़िए जो पूंछ पटक पाछा फिरे। कवि गंग कहे सुण शाह अकबर तो ऐड़ा काम ए मूर्ख करे। देखो, महात्मा लोग कितनी प्यारी बात लिखी है। कैसी शशि बिना रैण, कैसो है भाण बिना पगड़ो। दाता शशि केवे चंद्रमा ने, रात वे न रात में चंद्रमा नी दिखे नी, रात बड़ी हूनी लागे। कैसी शशि बिना रैण, कैसो है भाण बिना पगड़ो। दिन वे न दिन में सूर्य भगवान कठी बादलों में छिप जावे नी, तो दिन ही पूरो बिरंगो बिरंगो लागे। कैसी शशि बिना रैण, कैसो भाण बिना पगड़ो। अरे कैसो है बाप सूं वैर, कैसो है भाई सूं झगड़ो, कैसो है बुढ़ा सूं आळ, कैसो बालक सूं हासो। अरे कैड़ी है नुगरां री प्रीत, कैसो है वैरी घरे वासो। बहता नाग नी छेड़िए जो पूंछ पटक पाछा फिरे। कवि गंग कहे सुण शाह अकबर, ऐड़ा काम तो मूर्ख करे। गोगू जी रस्ते रस्ते जाता वे, अन गोगू जी री पूंछ माथे पग दो जरो गोगू जी तो आपरो काम करी। कोई भाई खेत में काम करतो, लोर में गोगू जी छुप्योड़ा। भाई जान गोगू जी रे माथे पग दियो, अन के भाई गोगू जी जोरूं डसिया, अन के वे भाई जोरूं हसिया। गोगू जी मन में विचार करे रे, एक बार डसूं जको ने बबूता सिंह जी रे थोन माथे झेले कोनी, अन हॉस्पिटल में डॉक्टर साहब ही झेले कोनी, इने डसियो ने इने के फर्क पड़ियो ही नी। हमें आप जाणो कोई भाई रे एक आधी दो थप्पड़ मेली वे आपे, अन होमलो आदमी हंसे, आपे दो थप्पड़ मेलो अन होमलो हंसे, जणा आपणे मन में री आवे कि नी आवे कि मूं तो इने कूटूं मारूं ने ओ जको हंसे रियो ऊबो ऊबो। री आवे तो मन में दो चार भळे मेलो। हमें गोगू जी एक बार डसिया, अन के भाई जोरूं हंसिया। गोगू जी ने मन में री आई कि मूं डसूं ने की फर्क पड़े नी। गोगू जी ने भळे मन में री आई, दो चार बार भळे डसिया, अन के भाई जोरूं हंसिया। गोगू जी मिनख रूप में हमें आन खड़ा होगा कि भाई थारे कोई पग में पदम है, कि थारे कोई वरदान प्राप्त करियोड़ो है, मूं तने चार पांच बार डसियो, थारे की फर्क पड़ियो ही नी। वो के बापजी थे रस्तो दूजो पकड़ लियो, थोने जाणो तो जालोर अन थे बालोतरा वाळो रस्तो पकड़ लियो। गोगू जी के दूजो कियो पकड़ियो? वो भाई के बापजी जका पग रे थे डसिया, वो पग आज हूं 5 साल पहला रेलगाड़ी हेठे कटीजियो तो, वो पग लागोड़ो प्लास्टिक रो। अठे पांच बार को 10 बार डसो तो की फर्क पड़वा वाळो है नहीं। महात्मा लिखे, बहता नाग नी छेड़िए जो पूंछ पटक पाछा फिरे, कवि गंग कहे सुण शाह अकबर, ऐड़ा काम तो मूर्ख करे। मूर्ख आदमी, नुगरो आदमी एक जैड़ो वे। कठी कठी जाओ जरा के पुरोहित जी थे नुगरो नुगरो करो, नुगरो के किने? हमें नुगरा माथे कोई हींग पूंछ तो लागोड़ा वे नी, के गाड़ी माथे लागे जको नंबर प्लेट तो नुगरा माथे लागे नी। नुगरो आदमी छह प्रकार रो जाणीज्या करे। अति क्रोध, कटु वचन, बारीदर नीच मिलान, सजन वैर कुल हीन खट नुगरे रा एलो। एक तो अति क्रोध आवे ने आगम आवे ने देखजो हमेशा रियो बळियोड़ा, मुंडो काळो बड़ंद पड़ियोड़ो, ललाल में हळ पड़ियोड़ा, जरा आपणे ठा पड़े वो आदमी नुगरो है। अति क्रोध कटु वचन बोले तो हमेशा भाटा भोंकतो ही बोले, होमला रे भळे काळजा में तीर लागजो। एक दारिदर नुगरो आदमी एड़ो हुगलो रे, चार चार पांच पांच महीना हनोन ही नी करे। हनोन नी करे जण शरीर वासे, पाड़ोसी पाड़े के हरे धरुंदा वासे भूंडो कोड़ो, हनोन करे ही कोनी रे, के शेर कदे हनोन करता। आपरी तुलना सीधी शेर हूं करे। एक गांव में नीच आदमी वे उणी संगति करी, पांच हात पीढ़ी री गवाड़ी जमायड़ी वे उणी धूड़ उड़ावतो 1 मिनट लगावे। गांव में सजन आदमी वे उणूं हमेशा जान दुश्मनी करी। अति क्रोध कटु वचन दारिदर नीच मिलान, सजन वैर कुल हीन खट नुगरे रा एलो। नुगरो आदमी छह प्रकार रो जाणीजे। बाकी जे नुगरा री पेसोण करनी वे, तो आप पतो कर लीजो, नुगरो आदमी बस स्टैंड माथे ऊभो वे, थे जान नुगरा ने बतला लीजो, नुगरो कदी सीधो नी बोले। नुगरा आदमी जान पूछो, how भाई सा टेम कोई वियो, तो सीधो बोली, थारे कोई हमादी लेणी? जे नुगरा ने पूछो, how भाई सा बस कणो आयो, तो सीधो बोली, थारे कोई हेठे आवणो? जे नुगरा ने पूछो, how भाई सा किना बेटा हो, तो सीधो बोली, थारे कोई हगपण करणो है? नुगरो आदमी कदी सीधो नी बोले, क्यों संसार में चार जीव एड़ा वे कदी सीधा हाले ज नी। औंधो नाग अभागियो, माया मंदवा दार, इतरा तो सीधा हाले नी, चाहे हुनर करो थे हजार। एक तो आंखां औंधो वे, अने औंधो आदमी कदी सीधो हाले नी। एक नाग वे गोगोजी, अने गोगोजी कदी सीधा हाले नी। एक कोई भाई रे पइया रो नशो चढ़ियोड़ो वे नी, वो आदमी कदी सीधो हाले नी। अने एक कोई दवा मास्टर वे नी भाई, वो कदी सीधो हाले नी। होंज री टाइम 8 बजे उण दुकान माथूं आयो, आपका ध्यान किधर है, दुकान उधर है। व्हील अलाइनमेंट बिगड़ियोड़ा, लोढ़ा खातो खातो आयो, हमें कोई महाराज मिलगा। लोढ़ा खातो खातो जा महाराज में फेट खादी। अरे महाराज के, सीधा चल वरना श्राप दे दूंगा। वो के, बापजी गिलास लावण दो, ढोळ देवो कठी पछे दीजो, महंगा भाव रो कोरोना काल में। औंधो नाग अभागियो, माया मंदवा दार, अरे इतरा तो सीधा हाले कोनी, चाहे हुनर करो थे हजार। तो नुगरा आदमी ने भगवान हमजावो पर आवत है, वो हमजण वाळो है कोनी। मगर अठे सब आप गुरुमुखी भक्त लोग विराजमान हो, महात्मा लोग बताओ, नुगरा आदमी संगति कदे नी करणी। संगत कीजे संत की, क्या नुगरा से काम, नुगरो ले जावे नारगी, संत मिलावे राम। संत मिलावे राम ज्ञान री जाजां चाढ़े, दे अपना उपदेश वो धर्म री जाजों चाढ़े। मंगल गिरी यूं कहत हैं अमर बसावो धाम, संगत कीजे संत की पछे क्या नुगरा से काम। तो हमेशा नुगरा आदमी संगति कदी नी करणी। गुरुमुखी भक्त तो कोई मिले और उणूं बैठा चार बात करो। महात्मा के लिखे नी कि ज्ञानी से ज्ञानी मिले करे ज्ञान की बात, और मूर्ख से मूर्ख मिले कहे मुक्को न कहे लात। तो जैसी आदमी री संगति है वैसो ही मनुष्य ने फल मिल्या करे। तो आप आज सत्संग में सज्जन पुरुष बैठा हो, सब भक्त लोग, सभी भक्त बड़ा प्रेम और भाव के साथ में जयघोष बोले, बोलो भक्त और भगवान की। दिनेश भाई, मिड बढ़ाओ। भजे तो भज भगवान ने और तजे तो तज अभिमान। करे तो कर सेवा बंदगी, देवे तो दे कछु दान। कुण भजियो भगवान ने, कुण तजियो अभिमान। कुण करे सेवा बंदगी भाई, कुण जी दीनो दान। ध्रुव भजियो भगवान ने, पहलाद तजियो अभिमान। सरवण कीनी सेवा बंदगी, राजा मोरध्वज दीनो है दान। बिल्कुल देसी वंदना है। लक्ष्मीदास जी महाराज ने देसी वाणी में लिखे और बोले, अरे भलो वेला रे भगवत ने भजियो, भलो रे वेला सायब ने सुमरियो। ए सोई भजो नर नारी राम रो, थोड़ो राख भरोसो मारा भाई। बोलो सतगुरुदेव भगवान की। अरे भलो वेला भगवत ने रे भजियो, भलो वेला सायब ने सुमरियो। ए सोई भजो नर नारी राम। श्री आदे सेवा रे मांयने बैठा, श्री आदे सेवा रे मांय बैठा। हमें फिरती फिरे बंजारी, ए अरे श्री आदे सेवा रे मांयने बैठा, श्री आदे रे सेवा रे मांयने बैठा। हमें फिरती फिरे बंजारी, ए अरे के तो बसिया परायु बारो, के तो बसिया परायु बारो। नहीं तो काया होप दूं म्हारी राम रो। थोड़ो राख भरोसो म्हारा भाई रे। ए भलो वेला रे भगवत ने रे भजियो, भलो वेला सायब ने सुमरियो। ए सोई भलो नर नारी रे राम रो, थोड़ो राख भरोसो म्हारा भाई रे। अरे भगत पहलादो रटे राम ने, भगत पहलादो रटे राम ने। अरे ताता खंबा तैयारी रे। हे अरे भगत पहलादो रटे रे राम ने, भगत पहलादो रटे राम ने। अरे ताता खंबा तैयारी रे। अरे खंबा फाड़ हिरणाकुश मारो, खंबा फाड़ हिरणाकुश मारो। अरे नकसोदर फाड़ी राम रो, थोड़ो राख भरोसो भारी रे। ए और वो लक्ष्मीदास जी महाराज लिखे, भलो वेला भगवत ने भजियो, भलो वेला साहेब ने सुमरिया, अने सोई भजो नर नारी राम रो, राख भरोसो भाई। अरे भगवान रो भरोसो राखियो, वणरा फल तो देखो। जके भगवान रो भजन करियो, वणने फल केड़ा मिलिया। अणदो जी सोनी महाराज लिखे के भोली आत्मा, तू हरि ने भज्या वांरा फल तो भाळ, जके भगवान रो भजन करियो वांरा फल तो देख। कई तो हाले रथों पालकी, कई ऊंटे असवार, ने कई हाले पाळे पगलो, कई माथे लियो भार। अरे भोली आत्मा, हरि ने भज्यों रा फल तो भाळ, भगवान रा भजन करिया वांरा फल तो भाळो। कई को रे पांच पुत्र, कई को रे एक, कई कहने जग में वांझिया, ज्योंरी मालिक राखे टेक। अरे भोली आत्मा, तू हरि ने भज्यों रा फल तो भाळ, भगवान रो भजन करियो वांरा फल तो देख। कई जीमे सीरो लापसी, कई जीमे चावल ने भात, अरे कई तो खावे खाकरा, अने कई नींद नहीं काढे है रात। अरे भोली आत्मा, तू हरि ने भज्यों रा फल तो, भगवान रो भजन करियो वांरा फल तो देख। कई पोढ़े हिंगलू ढोलिए, कई हिंडोले है खाट, अरे कई तो पोढ़े सासरे, कई भमताई काढ़े है रात। अरे भोली आत्मा तू हरि ने भज्या वांरा फल तो, अरे भगवान रो भजन करियो वांरा फल तो देखो। नमो निरंजन नाथ ने, मारे आत्म रा आधार। अणदो जी सोनी बोलिया थे भवजल उतरो पार। अरे भोली आत्मा हरि ने भज्या वांरा फल तो, भगवान रो भजन करियो वांरा फल तो देखो। सिरियादे सेवा में बैठा, फिरती फिरे मंजारी, हमें कह तो बसिया परा उबारो, नी तो काया होम दूं मारी। सिरियादे कुंभारी जात रा मटकियों बणावणो काम करता। माटी रा हजारों प्रकार रा बर्तन बणावता। मूणा, मटकी, घड़ा, पारोटी, कोलड़िया ने तुलड़िया, भुड़का, भुड़की, बेगुदी, धुपेड़ी, पारी, होंडी, तोमणिया, ढकणा, ढकणी, छरी, छुकलिया, केलूड़ा ने कुंडा, छाड़िया, पनाळ, पराता, बिलोवणी ने भोंडा। अनेकों प्रकार रा माटी रा बर्तन बणावता। मगर जिण टाइम बर्तन बणा, मटकियों बणा और मटकियों ने पकावता नी, उण टाइम म्यान लगाई, मटकियों ने लगा दी, बादी लगा दी, आग जला दी, वे मटकियों पके, मगर उण मटकियों रे मिनी ब्यायोड़ी हती। कुण? मिनी। मिनी रा दो तीन बिच्छिया वे मटकी रे मायने रेगा, सिरियादे जी आग लगा दी, वे मटकियों पकावण ने वास्ते। अब सिरियादे जी भगवान रो भजन करे कि हे भगवान, मैं तो आग लगा दी, भूल गई के मटकियों रे मायने बिच्छिया हा मिनी रा, मिनी बारे गियोड़ी, म्हाने ध्यान में रियो नी, मैं तो आग लगा दी। हमें मटकियों तो पाकण वास्ते आग लगी, आग बुझावा री क्षमता मारे में है नी। बिच्छिया वसावो तो भगवान आप राखण वाला लाज हो, नी बिच्छिया ने वसावण वाळो दूजो कोई है नी। भगवान मैं भक्ति थारी करूं और मारे हाथों सूं आज ओ पाप होगो, तो मारे आ थारे नाम री माळा फेरोड़ी कोई काम री है नहीं। सिरियादे जी अठे भगवान रो भजन करे, मगर सिरियादे जी जिण राज में रहता, वो राज हो हिरण्यकश्यप रो। किणो? हिरण्यकश्यप रो। मगर हिरण्यकश्यप रे राज में एड़ो नियम हो कि हिरण्यकश्यप आपरी नगरी में जिता लोग रहता, उण लोग रे एक ही बात कहता, इण नगरी में रहणो है तो मारे नाम री माळा फेरणी है। इण नगरी में रहणो है तो दूजो थारे वास्ते भगवान कोई नी है। इण नगरी में रहणो तो माळा मारे नाम री फेरणी पड़ी। अब सिरियादे जी तो भगवान रे नाम री माळा फेरे। हिरण्यकश्यप रो बेटो हो प्रहलाद। प्रहलाद जी महाराज फिरता करता आया, पोरो देता देता एक बार सिरियादे जी रे घर में आया। सिरियादे जी बैठा भगवान रो भजन करे। वो प्रहलाद आ सिरियादे जी ने कहे, देख इण नगरी में रहणो है तो मारे पिताजी रे नाम री माळा फेरणी पड़ी। सिरियादे जी कहे, देख थारे पिताजी रे नाम री माळा फेरूं तो ये मटकी रे में बिस्या है, आग लगायोड़ी है, थारे पिताजी रे नाम री माळा फेरूं तो एक ही बसियो वसण वाळो है नी, और भगवान रे भरोसे बिस्यो एक ही मरण वाळो है नी। इणे भगवान रे भरोसे जीवता रहेला। प्रहलाद जी कहे, देख तू भगवान रो भजन करे, मैं मानूं, अगर थारी भगवान री माळा हाची है, आ म्यान जिण टाइम खोले विण टाइम मने बुलाईजे, अगर बिस्या जीवता परा निकले तो मैं ही थारे हाथे हाथे आज के बाद भगवान री माळा फेरूं, मारे पिताजी रो नाम छोड़ूं, और अगर बिस्या परा मरिया है तो थने आज के बाद भगवान रो नाम छोड़ और मारे पिताजी रे नाम री माळा फेरणी पड़ी। अब सिरियादे जी भगवान रे नाम री माळा फेरे, भगवान ने एक ही प्रार्थना करे, हे भगवान, अगर तू इण दुनिया में है, थारो नाम हाचो है, तो बिच्छो एक ही मरणो नहीं चाहिए। आप जाणो भगवान री केड़ी करामात हुई है। 15 दिन बाद जी मटकियों पाकी है, वे सिरियादे जी म्यान खोली है, तो सब मटकियों पाकोड़ी है। दो मटकियां जिण स्थिति में रखी थी, वेड़ी वेड़ी काची निकली और दो मटकियों रा मुंडा आपस में मिलियोड़ा हा, दो ही मटकियों में द्रोब लागोड़ी ही और मिनी रा बसिया एक मटकियों इण मटकी में आवे, इण मटकियों इण मटकी में आवे। उसमें भक्त लोग लिखे, सिरियादे सेवा में बैठा, फिरती फिरे मंजारी, हमें कह तो बसिया परा उबारो, नी तो काया होम दूं मारी। राम जी रो राख भरोसो भारी। अरे भगवान रो भरोसो राख्यो तो बसिया जीवता निकलिया, भगवान विने मरण नी दिया। तो सिरियादे जी भगवान रो भजन करता। उण दिन प्रहलाद जी महाराज आप जाणो बठे फिरता फिरता आया, बसियों ने जीवता देखिया, तो प्रहलाद जी भगवान रो भजन करणो हरू करियो, आपरे पिताजी हिरण्यकश्यप रो नाम छोड़ियो। जिण टाइम हिरण्यकश्यप ने मालूम पड़ियो कि मूं तो पूरी नगरी वाळों ने कहूं मारे नाम री माळा फेरो, मगर मारो आपरो बेटो मारे कहणा में अजे है नहीं। उसमें हिरण्यकश्यप प्रहलाद ने मारण री कोशिश करे, हे प्रहलाद, तू इण मारो बेटो है और मारो बेटो तू ही भगवान रो नाम नी ले, तो नगरी वाळा मारो कहणो केड़ो करी। हिरण्यकश्यप प्रहलाद ने समझावे, प्रहलाद के नहीं पिताजी, थारो नाम लऊं तो मूं संसार में जीवण वाळो हूं नी, और भगवान रो नाम लऊं तो भगवान रे भरोसे मारी नाव पार वई। भगवान प्रहलाद है तो भक्त भगवान री माळा फेरे और हिरण्यकश्यप प्रहलाद ने ना दे, तो हिरण्यकश्यप प्रहलाद ने मारण रा लाखों प्रकार रा जतन करिया। प्रहलाद जी ने हिरण्यकश्यप 52 प्रकार री यातनाओं दी। किती? 52 प्रकार री। कदी झाड़कों रे माथूं नीचो फेंकियो, जंगली जानवरों ने आगे डालियो, लाइट रो करंट लगायो, अग्नि रे मायने फेंकियो, जंगली जानवरों ने आगे डाल दियो, हथियारों मारण री कोशिश करी, पाणी रे मायने डाल दियो, झेलियो, जीव रे आगे डालियो, हजारों प्रकार ऊं मारण री कोशिश करी, मगर महात्मा लिखे नी, जाको राखे साइयां मार सके ना कोय, बाल न बांका कर सके साईं पूरो जग बैरी होय। हिरण्यकश्यप प्रहलाद जी ने लाख प्रकार रा यत्न करिया मारण रा, मगर प्रहलाद जी ने मार नी पाया। अंत समय में खंभो तपायो, खंभो। खंभो तपान खंभा रे मूं आग री लपटों निकलण ढूकी ना, उण टाइम हिरण्यकश्यप प्रहलाद ने कियो, हे प्रहलाद, अगर थारो भगवान है तो थूं इण खंभा रे बाथ बर। उण समय प्रहलाद रो मन थोड़ो डगमगायो। प्रहलाद जी कहे, हराहर मने दिखे, इण मूं आग री लपटों निकले, इण आग रे बाथ बरूं जणा मूं बळ न भस्म हो जाऊंला। उण समय भगवान प्रहलाद ने विश्वास दिलावण वास्ते उण खंभा रे माथे हिंदू री कीड़ी हलाई। भाई, हिंदू री कीड़ी, वो छोटोक जीव हालतो देख्यो खंभा रे माथे, अने प्रहलाद जी ने विश्वास हुओ रे कि इतोक छोटोक जीव है, वो इण खंभा रे माथे बळ नी सके, तो मूं तो भगवान री माला फेरूं और मारे इण शरीर रो कोई बिगड़ण वाळो है नहीं। उण समय प्रहलाद जी महाराज खंभा रे बाथ बरी और खंभा रे बाथ बरी तो खंभा रे मूं भगवान प्रसन्न हुआ नरसिंह अवतार में। बोल नरसिंह भगवान की। नरसिंह भगवान प्रकट हुआ। मगर आप जाणो हिरण्यकश्यप आपरी माला फेरण रो कहतो, मगर हिरण्यकश्यप खुद पहला भगवान री माला फेरी और भगवान प्रसन्न हुआ। उण समय हिरण्यकश्यप भगवान ऊं एक वरदान प्राप्त करियो। भगवान प्रसन्न हुआ, हिरण्यकश्यप ने भगवान कियो, बोल भक्त, थारे वरदान चाहिए कोई है? उण समय हिरण्यकश्यप कियो, भगवान, मारी मृत्यु नी होणी चाहिए। भगवान के, एड़ो वरदान तो मैं दूं नी। थारे मृत्यु वेणी कोई चीज होणी चाहिए, ओ तू वरदान मांग, मैं तने देवण ने तैयार हूँ। हिरण्यकश्यप के, भगवान, मने अनेकों प्रकार हूँ मैं कहूँ जका मारी बात हुणो। भगवान के, बोल। हिरण्यकश्यप के, भगवान, मैं दिन में मरूं नी, रात में। और थोड़ी देर बंद कर दो। हाँ। हिरण्यकश्यप के, भगवान, मारी बात हुणो। भगवान के, बोल। हिरण्यकश्यप के, भगवान, मैं दिन में मरणो नी, रात में मरणो नी। भगवान के, तथास्तु। हिरण्यकश्यप के, भगवान, मैं मरणो नी, बारे मरणो नी। भगवान के, तथास्तु। भगवान के, और? हिरण्यकश्यप के, भगवान, मैं अस्त्र हूँ मरणो नी, शस्त्र हूँ मरणो नी। भगवान के, तथास्तु। हिरण्यकश्यप के, भगवान, नर हूँ मरूं नी, नारी हूँ मरूं नी। भगवान के, तथास्तु। हिरण्यकश्यप के, भगवान, ऊपर मरूं नी, नीचे मरूं नी। भगवान के, तथास्तु। हिरण्यकश्यप के, भगवान, नर हूँ मरूं नी, नार हूँ मरूं नी। भगवान के, तथास्तु। हिरण्यकश्यप के, भगवान, 12 महीना में कोई महीना में मरूं नी। भगवान के, तथास्तु। अब नाना प्रकार रा हिरण्यकश्यप वरदान प्राप्त करिया और जे वो नरसिंह अवतार धारण होरो देखियो और हिरण्यकश्यप रे मन में थोड़ो जीव डगमगायो कि ओ तो मैं वरदान प्राप्त करियो, उण मांयनूं तो ओ अनेको जीव ही मने दिखे। उण टाइम हिरण्यकश्यप वो भगवान रो रूप देख, हिरण्यकश्यप आगे भागणो हरू हुओ, लारे भगवान नरसिंह रूप धार्योड़ो, लारे भगवान भाग रिया, आगे हिरण्यकश्यप दौड़ रियो है। हिरण्यकश्यप भागतो, भागतो, भागतो आपरे घर रा गेट माथे आयो। जे गेट माथे हिरण्यकश्यप आपरा गेट माथे पहुंच्यो और भगवान लारूं जान हिरण्यकश्यप ने पकड़ियो और पकड़ और आपरी जांघ रे माथे, आपरे गोडा रे माथे हुड़ा दियो। गोडा रे माथे हुड़ा बेटा हिरण्यकश्यप हंसण लागो, जोरूं जोरूं हंस्यो। और भगवान कहे रे गेला, तू हंसे क्यों? किणी मौत नेड़ी आवे जणो रोवता तो मैं घणी देखिया, मगर थारी मौत नेड़ी आई, तू हंसे। हिरण्यकश्यप के, मारी मौत यो होवण वाली है नी, मारी मौत यो होवण वाली नहीं है। भगवान के, कीकर नहीं? हिरण्यकश्यप के, मारे भगवान ने वरदान प्राप्त करियोड़ा है। भगवान के, थारा वरदान है केड़ा? हिरण्यकश्यप के, मैं मरूं नी, बारे मरूं नी। भगवान के, थारी हेंगूं मोटी भूल। थूं देख, थूं नी तो घर रे में है, नी बारे, थूं बराबर गेट रे बीच में थलगट माथे बैठो है। दूजो वरदान, वो के, भगवान, मैं ऊपर मरूं नी, नीचे मरूं नी। भगवान के, थारी दूजी भूल, थूं नी तो ऊपर है, नी थूं नीचे, थूं बराबर बीच में मारे गोडा माथे बैठो है, थूं नी तो हमें ऊपर है, नी तू नीचे है। हिरण्यकश्यप के, भगवान, 12 महीना में मैं कोई महीना में मरूं नी। भगवान के, थारी मोटी भूल है, मैं वो 13वो महीनो तेरवड़ी थारे वास्ते बणायो, बाकी मारे तेरवड़ी बणावा नी कोई जरूरत थी नी। भगवान के, और? हिरण्यकश्यप के, भगवान, मैं नर हूँ मरूं नी, नारी हूँ मरूं नी। भगवान के, मैं न तो नर हूँ, न मैं नारी हूँ, न मैं जीव हूँ, न मैं जंतु हूँ। मारो रूप देख, आधो मुंडो है शेर रो और आधो मुंडो है मिनख रो, और नी तो नर में है, नी ओ नारी में है, वो बिल्कुल अलग रूप है, इनो थारे वरदान है नी। भगवान के, और? हिरण्यकश्यप के, भगवान, मैं दिन में मरूं नी, रात में मरूं नी। भगवान के, थारी मोटी भूल है, हमें न दिन है न रात है, बराबर धरतड़ी वळा है। सूर्य अस्त होड़ो है, चंद्रमा उदय होनो टाइम है, आ हम होज धरतड़ी वळा है, नी तो दिन में है, नी ओ रात में है। भगवान के, और केड़ो वरदान है? हिरण्यकश्यप के, भगवान, मैं अस्त्र हूँ मरूं नी, शस्त्र हूँ मरूं नी। भगवान के, थारी मोटी भूल है, मारे कने नी तो कोई तीर कबाण है, नी मां कने तलवार है, नी मां कने चक्कू है, और नी मां कने कोई प्रकार रो शस्त्र है, मारे कने मोटा मोटा नाखून है, नी तो ए अस्त्र में है, नी ए शस्त्र में है। यूं कर भगवान हिरण्यकश्यप ने चीर और फाड़न गिरा दियो। उण समय भक्त लिखे कि भगत पहलादो रटे राम ने, ताता खंभ तैयारी। अरे खंभ फाड़ हिरणाकुश मारियो, हम नख से ओदर फाड़ी, राम रो राख भरोसो भारी। अरे भगवान रो भरोसो राख्यो, विने तो भगवान बेल आया है। भगवान रो भरोसो राख्यो, उणने तो भगवान जरूर बेल आया है। भक्त लक्ष्मीदास जी महाराज इण भजन में लिखे और बोले, अरे गज और ग्राह लड़े रे जल भीतर, गज और ग्राह लड़े जल भीतर। हम लड़त लड़त गज हारी रे। अरे गज और ग्राह लड़े जल भीतर, गज और ग्राह लड़े जल भीतर। अरे लड़त लड़त गज हारी रे। ए तिल भर सूंड रही जल बाहर, तिल भर सूंड रही जल बाहर। अरे राम ही राम पुकारी है राम रो। अरे राख भरोसो भारी रे। ए भलो वेला भगवत ने भजियो, भलो वेला साहेब ने सुमरियो। ए सोई भजे नर नारी राम रो। थोड़ो राख भरोसो भारी रे। सतगुरुदेव की। अरे छड़िया रे राम लुटन गढ़ लंका, छड़िया है राम लुटन गढ़ लंका। अरे पल में लंका जारी रे। हाँ। ए रावण मार विभीषण थाप्यो, रावण मार विभीषण थाप्यो। अरे प्रीत आगली पाड़ी राम रो, थोड़ो राख भरोसो भारी रे। हाँ। ए भलो वेला भगवत ने भजियो, भलो वेला साहेब ने सुमरियो। ए सोई भजो नर नारी राम रो, थोड़ो राख भरोसो भारी रे। हाँ। अरे इतरो रे सुन विश्वास जालियो, इतरो सुन विश्वास जालियो। हम जालिए सेवना तुम्हारी रे। अरे गुरु लक्ष्मण माली लिखमोजी बोले, गुरु चरणों में माली लिखमोजी बोले। अरे भव से पार उतारी राम रो, थोड़ो राख भरोसो भारी रे। बोलो भक्त वत्सल भगवान की।